मालदा से खबर। मुख्यमंत्री ममता बनर्जी के मालदा दौरे से ठीक एक दिन पहले विपक्ष के नेता शिवेंदु अधिकारी मंगलवार को मालदा पहुंचे। उन्होंने मालदा शहर के पाकुड़ तालाब में बजरंगबली की 34 फुट की मूर्ति का अनावरण किया और श्री श्री रघुनाथ जीऊ तारा माता ठाकुर के घर पर पूजा की। फिर वे एक जुलूस में चले फुलबाड़ी से नेताजी मोड़ तक। वहां से उन्होंने सहारनपुर के एक प्राइवेट होटल में प्रेस कॉन्फ्रेंस की। उन्होंने कहा कि मुख्यमंत्री के जगह ना देने और इसके बजाय केंद्र सरकार पर आरोप लगाने की वजह से अलग अलग बॉर्डर इलाकों में तारबंदी नहीं हो पा रही है। उन्होंने कई मुद्दों पर मुख्यमंत्री ममता बनर्जी पर निशाना साधा। मालदा से रामचंद्र मंडल की रिपोर्ट। সিপিএম এর প্রতিক্রিয়া এই বিষয়ে আমি সুপ্রিম কোর্টের পর্যবেক্ষণ মিডিয়ার মাধ্যমে জেনেছি। খুব স্বাভাবিকভাবে যে কোনো রাষ্ট্রবাদী দেশভক্ত নাগরিক তিনি সুপ্রিম কোর্টেই বসুন আর ক্যাবিনেটেই বসুন আর সাধারণ জনগণ হোক, কেউ চায় না দেশের মধ্যে অবৈধ অনুপ্রবেশকারী থাকুক। এটা কোনো দেশভক্ত নাগরিকে চান না। সুপ্রিম কোর্টের পর্যবেক্ষণ কার্যকর। আমরা বিশেষ করে পশ্চিমবঙ্গ আমরা এই অবৈধ বাংলাদেশি মুসলিম অনুপ্রবেশকারী নিয়ে আমরা চিন্তিত এবং আমরা পীড়িত। আমাদের কন্যা বোনেরা লাভ জিহাদে আক্রান্ত। আমরা